মাছি বলো না তুই আমি আউ মাছি বলু কে না পড়ে মাছি লাগে বলে মাছি বলো না বড়া মাছি বলে স্যার তুমি না তা বলি মা মম্মি বলি মু বেন কে তো তো দাম না বেন না পেলা আও আয় থোড়া নজিক আও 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 ওকে খাই দে আর তো না तू तो काम में आ रहा है मासी ने पहले आनी है मम्मी आ रही अभी आते पहले मासी ने सुनी ना क्या भाई काम कर ले यहां पर ये वो फोन कर दे हां पंखा मारी ना पैसा ना खरे दे हां એટલે खरे दे फोटो फाड़ी ले पहले नहीं खरे ना ना हमारा भाई बन जाए से पछि मम्मी अरे प्लीज क्या भाई फोटा काढ़ो।